अस्सलाम वालेकुम। कैसे हैं दोस्तों, आप लोग ठीक ठाक हैं? तो आज मैं काफ़ी अरसे के बाद वीडियो बना रहा हूँ। मसरूफियत थी काफ़ी सारी, जिसकी वजह से मैं नई वीडियो बना सका। तो आज बड़े दोस्तों ने बार बार मुझे कॉलें की और कहा कि जी आप वीडियोस नहीं बना रहे, क्या मसला है। तो आज आपकी खिदमत में हाज़िर हूँ। तो दोस्तों इस तरह है कि आज मैं आपको उन चीज़ों के बारे में बताऊंगा जिसके ज़रिए आप अपना सर्फ का, केमिकल का, लिक्विड का, डिश बार का, डिटर्जेंट बार का, लिक्विड हैंड वॉश का, इसका कंपनी रजिस्टर किस तरह कराते हैं और इसको किस तरह आप बिज़नेस आप स्टार्ट कर सकते हैं। तो सबसे पहली बात ये है कि भैया कि वीडियोस बनाने के लिए बड़ा टाइम दरकार होता है, बड़ी चीज़ें लेनी पड़ती हैं। आज मैं घर पे ही था तो मैंने कहा चलें आज तो बना देते हैं। तो आज पहली बात तो ये है कि आप वीडियो देखते ही अगर सब्सक्राइब कर देंगे तो आपको नेक्स्ट वीडियो बड़ी आसानी से हमारी मिल जाएगी। और इसका बेल आइकन अगर दबाते हैं तो आपको नोटिफिकेशन चला जाएगा। जब नोटिफिकेशन जाएगा तो आप फौरी तौर पे उस वीडियो को देख सकते हैं। लाइक कर देंगे तो ये आपकी मोहब्बत होगी। तो आज सबसे पहले जो है वो ये है कि हम वीडियो को शॉर्ट करते हुए शुरू करते हैं कि आज सबसे पहले हम बताएंगे कि जी कम आप अपना ज़ाती बिज़नेस किस तरीके से कर सकते हैं और उसकी कम से कम लागत क्या है। सबसे पहले जी आपने अपना एक नाम डिसाइड करना है, जिस तरह मैंने किया हुआ है स्क्री वॉशिंग पाउडर। तो इस तरह नाम डिसाइड करना है। उसके लिए आपने उसका लोगो बनाना है। लोगो से मुराद ये होती है कि आपने कोई भी एक चीज़ पिक्चर आपने बना लेनी है जिसके जो आपकी शनाख्त हो। ठीक है जी। लोगो डिसाइड करने के बाद उसको हम लोग देते हैं अप्रूवल के लिए कि ये नाम जो है ये कहीं पाकिस्तान में कोई और बंदा इस्तेमाल तो नहीं कर रहा। ठीक है जी। उसके लिए आपकी फ़ीस होती है 500 रुपया, जो वो लेते हैं इसको चेक करने के लिए पूरे पाकिस्तान में। जब वो चेक कर लेते हैं कि नहीं है तो वो आपके नाम पर रजिस्टर कर दिया जाता है और इसकी फ़ीस होती है एक रजिस्ट्रेशन की। तो उसके बाद आपने दूसरा नंबर पे आता है कि आपने उस नाम की जो है आपने वो बनाने हैं रैपर्स, जिसमें आपने फिलिंग करनी है सरफ़ की, या वो स्टिकर लगाने हैं बोतलों पे उसके रैपर। तो वो मेरे भाई इस तरह है कि हम सरफ़ पे बात करते हैं पहले। तो अगर सरफ़ का काम करना है तो हम लोग उसमें रैपर्स बनाते हैं। उसमें 3 तरह के रैपर बनेंगे। एक 10 रुपए वाला साशे बनेगा, आधा किलो वाली पैकिंग बनेगी और किलो वाली पैकिंग बनेगी। ठीक है जी। 10 रुपए वाला सैशे जो है रील बनेगी, वो कम अज़ कम 200 से 300 केजी आपको प्रिंट करके दिया जाता है। इसी तरह आधा किलो वाला और इसी तरह किलो वाला। इसके बाद जनाब आपने जो 10 रुपए वाली साशे है उसको पैकिंग करने के लिए आपने एक मशीन लेनी है। उस मशीन की कीमत कम अज़ कम 1.5 लाख रुपया है। मार्केट में नई मशीन 0 मीटर जो होती है वो 1.5 लाख रुपए की आती है। फिर आपको एक मिक्सर लेना पड़ता है। मिक्सर जो है वो आप लेंगे तो उसमें आपने सरफ़ की मुख्तलिफ़ चीज़ें आइटम्स डालकर उसको मिक्स करके सरफ़ बनाना होता है। फिर आपको एक सीलर चाहिए। वो जो मिक्सर जो है वो तकरीबन 45 लाख रुपए का मिलेगा आपको। उसके बाद आपको एक सीलर चाहिए जो सील करेगा आधा किलो और किलो वाली पैकिंग को। उसके बाद जनाब आपको एक छानना चाहिए जिसमें ये सरफ़ छाना जाता है। मिक्सर के बाद निकालने के बाद उसको छाना जाता है। वो आपका तकरीबन अगर आप हाथों से छानेंगे तो वो आपका 5 से 10 हज़ार रुपये में बन जाता है। अगर आप इलेक्ट्रिक छानना लेना चाहते हैं तो उसमें आप जनाब इलेक्ट्रिक छानने में आप
جو ہے وہ تقریباً 45,000 روپے کا مل جائے گا آپ کو. تو اس سے یہ ہے کہ آپ کے ٹائم کی بچت بھی ہوگی اور اچھی طرح وہ مکسنگ بھی اس کو چھان بھی دے گا. ٹھیک ہے جی. اس کے بعد سب سے ضروری بات جو ہے وہ ہے آپ کی فارمولیشن. اگر آپ کی فارمولیشن اور کوالٹی اچھی ہے تو آپ مارکیٹ میں سرف کو بآسانی بیچ سکتے ہیں, اور اس میں پراپر مارجن 20 سے 25% اگر آپ رکھیں تو بہترین پراپر مارجن ہے, اور آپ اچھی کمائی کر سکتے ہیں. اس کے بعد میرے بھائی یہ ہوتا ہے کہ اگر آپ نے کوئی چیز فرض کر لیں, آپ نے مارکیٹ میں اپنی چیز لے کے جانی ہے, صرف لے کے جانا ہے, تو سب سے پہلے تو لوگ بڑے اعتراضات کرتے ہیں کہ جی فلانا 100 روپے کلو مل رہا ہے, یہ 89 روپیز پر کے جی مل رہا ہے. لیکن جب آپ کی کوالٹی اچھی ہوگی تو لوگ اس چیز کو بادر نہیں کریں گے, تو آپ آرام سے اپنی پروڈکٹ جو ہے وہ اس کو مارکیٹ میں سیل کر سکتے ہیں. اچھا جی, اس میں نے آپ کو یہ بتایا تھا کہ آپ اگر اس میں کرنا چاہیں یہ چیزیں جو خرچے ہیں یہ تقریباً, پھر آپ نے را مٹیریل لینا ہے. ٹھیک ہے جی, را مٹیریل آپ کی مرضی ہے, 50,000 کا لے لیں, 1 لاکھ کا لے لیں, جس طرح وہ ختم ہو اور لیتے رہیں, پھر بناتے رہیں. تو اس کے لیے اگر آپ کو کسی قسم کی ہیزیٹیشن یا کسی قسم کا پرابلم نظر آئے تو آپ مجھے کال کر سکتے ہیں, آپ مجھ سے پوچھ سکتے ہیں کہ کس طرح یہ مسئلہ ہے, یہ وہ کس طرح اس کو حل کیا جا سکتا ہے. تو اس کا جو اپروکسیمیٹلی آپ کا خرچہ ہے, اگر آپ اپنے برانڈ پہ اپنے نام پہ کام کرنا چاہتے ہیں, وہ 7 سے 8 لاکھ روپے ہے. ٹھیک ہے, 7 سے 8 لاکھ روپے میں آپ اپنا بزنس سٹارٹ کر سکتے ہیں. اور الحمدللہ 7 سے 8 لاکھ اگر آپ روپے میں بزنس سٹارٹ کرتے ہیں تو اس میں پراپر مارجن آپ کا 20 سے 25% ہوگا, اور آپ اچھا کما سکتے ہیں. اور اگر آپ اچھی مارکیٹنگ کرتے ہیں تو اس کے لیے آپ اور زیادہ اس کو اپنے بزنس کو اوپر لے کے جا سکتے ہیں. تو میرے بھائیو, اس میں کوئی ایسا پرابلم نہیں ہے, کوئی اس طرح کی کوئی چیز نہیں ہے جس سے آپ کو پریشانی لاحق ہو. بہت سارے دوست ہیں جو یہ کام کر رہے ہیں, الحمدللہ ہم لوگ بھی کر رہے ہیں, اللہ پاک کا شکر ہے, اللہ پاک نے بڑا کرم کیا ہوا. میں تو یہ مشورہ دوں گا کہ آپ لوگ بھی اپنا کام کیجیے. اس سے بہتر کہ آپ کسی اور دوست سے کسی کے ساتھ انویسٹ کریں یا کسی کے ساتھ پارٹنرشپ کریں, تو مشورہ یہی دوں گا کہ آپ اپنا ذاتی کام کریں, اور اس میں جتنی انوالومنٹ آپ کی اپنی ذاتی ہوگی آپ اتنا اچھا اس کو لے کے چل سکتے ہیں. تو میرے بھائیو, اگر اس میں کسی بھی قسم کا آپ کو کوئی مسئلہ درپیش ہو یا کسی قسم کا کوئی آپ کو سوالات کوئی آپ کے ذہن میں ہوتے ہوں, تو آپ بلا جھجک مجھے کال کر سکتے ہیں. میرا نمبر ہے 0300 79 888 44, 0332 79 888 44. دوبارہ دہرا دیتا ہوں, 0300 79 888 44, 0332 79 888 تو اجازت دیجیے. اللہ پاک آپ سب کا حامی و ناصر ہو, اللہ پاک عزتیں دے, اللہ پاک آپ کو کامیاب فرمائے. پاکستان زندہ باد, پاک فوج پائندہ باد.